नाचय। तोर अचरा मा देबे तैं पसार ओ। सुनत हस? अब का कहत हे? अरे जय मोहबा मोहबाई गाया। जय मोहबा मोहबाई गाया। जय सतनाम। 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 ओला बनाई। जय सतनाम। मौका पाके। जय सतनाम। गायकिन देवंती। जय सतनाम। अन्य समाज ला। जय सतनाम। कोई बर नहीं कराई। जय सतनाम। आठ बाभन ला चूल्हा में। परसवानी नाव के गाय ह काम ल करो, जेला अन्य समाज ला नवाना होही तो स्पष्टी हे। समाज ह मोर समाज ला मैं लेकिन तिरछा कान सुनो। तो मैं आगे अमलीडीह के गांव में एक झन सतनामी नहीं है, तरिया में सादा ड्रेस करके कही, दूसर कहते उसको मैं लाख झन और साधारण न है। त कथे जाति पाति कथे, त मैं कहे तैं का जात हस बता। आठ बाभन नौ चूल्हा, कोने तोर दाई दूल्हा, तेला तैं मोला बता दे कहे संत। संत हो, अउ अइसने पहिली के उठ के रेंगती ततका बेर कहि देते। आखिरी म मोला खराब लागी त मैं कइसे छांटों, त कहे आठ बाभन नौ चूल्हा एक दिन बेद के, चारों बेद सातर के आ जही। ओकर दाई दूल्हा कहाँ बेद ल ओधा लगा। तो जाति वरन में आथे, जाने ओमन तेली ठाकुर बाभन कइसे होइस बतात कही त कहिबे हमन एक ठन, अउ तुमन तो सब, है कि नहीं? बता देथों दाई ददा हो। बोलिए बाबा गुरु घासीदास की जय। अब बहिनी मन शांत, है ना? सबे स्वर जानथन हो। अरे सुन ला हो बाबा, चल अब लेवा ना, ले ना पंडित। अब सुन ले बाबा विचार गा पंडित, तोरो लगा ला विचार। अब मैं देखा ना, सारा सुन ले बाबा विचार, तोरो लगाए बा। जय।